अब जी टेम नारद जी महाराज शंकर भगवान ने जार हगळी बात बतावे के महाराज, मैं जियां ही थांको नाम लियो और राजा हेमाजल है जको मने धका देर महल मूं बारे काढ़ियो। और कियो बापजी ठीक है, थे तो ब्राह्मण हो जणा मैं जीवतो छोड़ूं नी, आज मैं जान ऊं मार दूं। तो बापजी ये थांका रिश्ता मां ऊं तो कोई आज हुए न कोई काल। शंकर भगवान कह रे नारद, आ बात है? कि बिल्कुल आ बात है। अरे बापजी थां कन कीं कळा है, जणा तो वो राजा पगां पड़े जणा मानीजे। अब ई टेम शंकर भगवान मन के मांय रीस करे और राजा हेमाजल ने सजा देने को विचार करे। ए सुण नारद के वचन शंकर ने रीस कुपाई। सुण नारद के वचन शंकर ने रीस उपाई। चढ़ कंदर महादेव शंख की घोर सुणाई। तीन लोक कंपन भया वो चेतन हुआ सब जीव। हुक्म दिया हाजर हुया, हुक्म दिया हाजर हुया। ए गोप्यो आप शरीर आज शिव जी की महिमा। ए घड़ियां बीती जाए पलक में पोर बिताई। ए राजा ऊपर कोप जाए दुनिया ने दिखाई। आ एक पलक के मायने वो नगरी भागी जाय। जीवन जल फल तोड़िया वो जीवन दीनी आग लगाए आज शिव जी की महिमा। सुणजो ध्यान लगाए आज शिव जी की महिमा। आ लोग करे फरियाद, आज मैं किण दिस जावां। ए डंक तो फैल्यो जाए, जीव ने कियां बचावां। सारा लोग विनती करे वो गया राजा के पास। आ तुम राजा कन्या देवो, तुम राजा कन्या देवो, म्हारे जीवन की आस आज शिव जी की महिमा। म्हारे जीवन की आस आज शिव जी री महिमा है। बोले शंकर भगवान की जय हो। अब ई टेम के मांय भगवान शंकर जगह रीस करे और बस शंख की घोर सुणावे। बी टेम के मांय जो भी जीव जंतु गण गंधर्व सब है जका हाजर हुए, बोले, बापजी आदेश करो, म्हे हाजर हां। बोले, आदेश कांई करणो है, उजीण का राजा हेमाजल है, जकां ने चांदणो करणो है। अर ई दुनिया में ठा पड़नी कि शंकर भगवान हामनो करे नी, जण कांई हालत हुवे। अरे हुक्म दिया हाजर खड़ा, अब कोपियो आप शरीर, आज है शिवजी की महिमा। सांप गोई रा बिच्छू छुट्टी दी, कियो जाओ। अर पूरी नगरी है नी जकी ने हाय तोबा मचा दियो गयो। के घड़ियां बीती जाय, पलक पोर बिताई। अरे राजा ऊपर कोप जाय दुनिया ने दिखाई। एक पलक के मांयने आ नगरी भागी जाय। अब देखे से नहीं बे बिच्छू। घर में देखे तो बिच्छू, बारे निकले, उठे, बैठे, कठे ही देखे तो बे बिच्छू और बे डंक। एक पलक के मांयने नगरी भागी जाय। अरे जीवन वन फल जालिया, दीनी आग लगाय। कांकड़ कानी कांई जावे, बंद लाय लगा दी। फिर गांव के मांयने बे ठोके डंक। अरे लोग करे फरियाद, आज म्हे किण दिस जावां? अब म्हे जावां कठे, क्यों मौत आयगी, गांव छोड़ कोनी जाईजे, बारे लाय लाग्योड़ी। अर गांव में है बिच्छू। हुया भेळा, कियो जा राजा ने फरियाद करो, बींकी गिरे हूं आपां दुख पावां, कियो। शंकर भगवान रो हामनो तो राजा हेमाजल करियो है। अर आपां यही सजा भोगां। डंक फैल्यो जाय, जीवड़े ने कियां बचावां? अर सारा लोग विनती करे गया राजा के पास। अरे तुम राजा कन्या देवो जरा म्हांके जीवन की आस। ए राजा, तू थारी कन्या ने शंकर भगवान नूं परणावे तो म्हे नगरी जीवती बचां, नी म्हे तो मर जांगा, कांई करी दूजी, ई कन्या ने दूजो बर देगा। नगरी नी रही जरा तू राज कठे करी। अर म्हाने जीवता देखणा है जरा तू तो ई रिश्ते ने हंकारो परे जी बात कर गयो। राजा है जका परजा ने कह रे, थांको माथो खराब है कांई। म्हारी लड़की अर कठे बो फकीर, इयां थोड़ी वे। अबे परजा हगळी कहे जणा म्हे तो मर जां, पर राज कुण पर करो? अब ताकत हुवे नी। आ लाय और कठूं ई लाग्योड़ी रिया करे। राजा हेमाजल ही तो होगो, कियो हूं थाने कांई बात बताऊं, हूं तो और हंकारो भर जो, पण बे राणियां कोनी माने। हूं तो यहीं डड्डू हूं गयो थांकन खाली। म्हारे ही जेक लारूं लाग्योड़ो है, बे हंकारो नहीं भरे जणा म्हारे ही कांई रिश्तो करणो हाथ की बात थोड़ी है। जो भाई थांके हालत खराब है तो हूं एकर एक रणवास के मांय खबर तो भेजूं दी कांई। ए सुण तन मन की बात जाय रणवास कहवाई। सुण तन मन की बात जाय रणवास कहवाई। तिरिया वो आधी जात पलक में बात बिगाड़ी। आ राणी यूं सुणती तके वो भई अचंभे जोर। कांई अकल राजा की गई वो, कांई अकल रा। कन्या दीवी रे डुबोय आज शिवजी की महिमा। ए कन्या दीवी रे डुबोय आज शिवजी की महिमा। ए जी। बोले शंकर भगवान की जय हो। कह सुण तन मन की बात, राजा जाय रणवास केवाई। राणी तक खबर पहुंचाई, बोले नगरी की आ हालत है, आपां आपणी कन्या को रिश्तो शंकर भगवान के हाथे करां जणा ठीक नी, नगरी है जी मर जाए या बिच्छुआं का डंक। तिरिया आधी जात पलक में बात बिगाड़ी। राणी बात हुणता ही भभकी, कियो आ कोई आज हुए न कोई काल। म्हारी छोरी ने कियो हूं शंकर भगवान ने परणाऊं। राणी यूं सुणते थके भई अचंभे जोर। अरे कांई अकल राजा की मारी, कन्या ने दीवी डूबो। कियो राजा की अकल खराब होगी, बात कांई है? कियो म्हारी छोरी ने हूं तो कोई आज डुबो न कोई काल। राजा है जका राणी ने केवे, तू म्हारी बात मान, वो फकीर इयां कोनी है कियो, हैं? बड़ो करामाती है। ए आपणा राजपाट रे जावतां ही है नी, टेम कोनी लागे नी। आपां जक दिन गलती कर दी, नारद जी ने धक्का दिए, डोकरो कर लिए रीस। कांई केवे? राजा राणी ने कहे, राणी, तू इण कोई भांग धतूरा पीण आळो स्वामी मत जाणी ना। ए थारे मोटा मोटा राजकुमार फेल है। ए राणी जाण अजाण इने मत जाणो स्वामी। ए राणी जाण अजाण इने मत जाणो स्वामी। ए तीन लोक को नाथ इमें कांई एड़ी खामी। गवरा ईसर जोड़ बणी वो इनमें मीन नहीं मेख। सात दीप नवखंड में वो सात दीप संत भरे ज्यांरी साख, आज शिव जी की महिमा। ए सुणो सभा चित लाय, आज शिव जी की महिमा। बोले शंकर भगवान की जय हो। कियो राणी जाण अजाण, बोले तू है नी, जाणते हुए भी अजाण मत बणना, तने ठा है, ओ खाली स्वामी कोनी है। राणी जाण अजाण इने मत जाणो स्वामी, ये तीन लोक को नाथ, इमें ए कांई है एड़ी खामी। वो तो तीन लोक को धणी है, तने मांय कांई खामी लागी। गौरा ईसर जोड़ बणे। अर गौरा की र शंकर भगवान की तो जोड़ तीन लोक में यान की कोनी। गौरा ईसर जोड़ बणे, इनमें मीन नहीं मेख। ए सात दीप नवखंड में संत भरे साख, आज शिव जी की महिमा। तू भले ही कतई साधु संतां ने पूछ ले, जोड़ में कोई कमी काढ दी। राणी कहे, कांई कहे कि जोड़ है, कियो नहीं कोई मायर बाप, नहीं कोई कुटुंब संगाती। कि नहीं तो कोई परिवार है, ना कोई कुटुंब संगाती, एकलो अलमस्त हाथी हुज्यों बैठो है पहाड़ां में। हूँ बराती के गाय हाथे, नहीं कोई मायर बाप, नहीं कोई कुटुंब संगाती, भांग हलाहल खाय घूमे जियां मगनो हाथी। अरे के थारी मति मारी गई, के मति हो गई और। ए पतिदेव, थे तो काल पीरू बातां म्हार कन दूजी करे हा। अर आज पलटिया कियां कांई, थाको मत फिर गो, बात कांई है? के थारी मति मारी गई, के मत हो गई और। अरे भूपत नरपत छोड़ के दीनी खप्पर अघोर। हे पतिदेव, थे राजा ने छोड़ री खप्पर लियां फिरे जके अघोर ने आ छोरी दियो। राजा कहे, तू बात लारली छोड़, लिगन लिखावे जकी बात कर। नगरी मरे है कि निवड़े है। अर हाल तो गांव गांव में ये बिछुड़िया फैल्या, जे महल में आयगा, ए ते दूजा पर देखता ही फिरण लागी। बोले शंकर भगवान की जय हो। अब ई टेम के मांय राजा हेमाचल ब्राह्मण बुलावे, लिगन लिखावे, लिगन जतन कर रहा गुरु कैलाश सिधाओ। पंडित जी, ओ लिगन लेर आप कैलाश पर्वत जाओ। पैदल पहुंचो ना, भलो कोई भैंसो ले जाओ। कियो पण कैलाश आंतरे, थाऊं पैदल तो जाईजे कोनी। अर लोग मरे कियो जहर फैले। कोई पाडियो ले जाओ तो जाओ, पण बेगा जाओ। थे तो देर करज्यो मती, जल्दी आईज्यो जाय। अरे आया सभी बुलायस्यां र कुंकू पत्री छपाय। थांके आयां हूं हगळां ने बुलावां और कुंकू पत्रियां छपावां। अब ई टाइम में पंडित जी वो लिगन ले रवाना हुवे और राणी है जकी पंडित जी लोभ देवे। बोले, पंडित जी, ए राजा केवे नी जकी अन हूं हुण'र अन काढ जीणी आप। ए थाने काई दी, ज्यादा हूं ज्यादा 1.25 रिपियो दी। हूं थाने होने की मोहरां दियूं। अर म्हारो कहणो मानणो पड़ी। पंडित जी के काई मानणो है? बी टेम में राणी केवे, ए जोशी ने समझाय राणी यूं केवण लागा। ए जोशी ने समझाय राणी यूं केवण लागा। ए जोड़ी को वर हेर ल्यावो छत्रपति राजा। ए सुणो सभा चित लाय आज शिव जी की महिमा है जी। बोले शंकर भगवान की जय हो। अब ई टेम जोशी जी ने राणी के, जोशी ने समझाय राणी यूं केवण लागा, अर कोई जोड़ी को बर हेर ल्याओ थे कोई छत्रपति राजा, थाने मोहरां देऊंगी मैं बधाई में। अर कोई हांतरो राजकुमार देख'र नारेळ झिला दीजो। पंडित जी लोभ कि भाई मोहरां जी इतना दाग को कहणो ही मानना पड़े। थोड़ा आगे निकल्या के पार्वती जी हेलो पाड़ियो, पंडित जी ब्याव म्हारो है। अने आओ। थाने मोहरां पावे, पण बारे बेंत बात पर मुंडो काढो क्यों है, लोग कियां बो पावे। जे मोहरां ले'र माखियो जी कोई नारेळ दिया यार, झूंपड़े में खावे लागी है बिच्छू अर सांप। तो देख लियो, मोहरां लेणी है कि जेर हूं बचणो है। पंडित जी कियो भाई जीवता रह्या जणा आपणे मोहरां नी है तो ठीक है, क्यों नी मर जा ही। बेटी तू काई केवे, थारो काई कहणो है? कि हूं थाने निशाणियां बताऊं, बीने नारेळ देणो है, गमारा जो लगटे। पार्वती जी ए जगह जोशी जी ने निशान बतावे। ए आठ पोर दिन रेण धुणिया वो अखंड जगावे। आठ पोर दिन रेण धुणी वो अखंड जगावे। धुणी को सेनाण पवन इव सामी जावे। कदम नांदियो संग में है वो पदम फरूके पांव। झुंड भुजंग कंठा पर वो झुंड भुजंग। ए बाने लिगन दे आए आज शिव जी की महिमा। सुणो सभा चित लाय आज शिव जी की महिमा। बोल शंकर भगवान की जय हो। पार्वती जी के आठ पोर दिन रेण धुणिया अखंड जगावे। ओ नारेळ बाने ही देणो है। अखंड धूणो जागतो रेवे, अलमस्त फकीर बैठा तापे। बाई जी थे कहो जके ने नारेळ द्यां, ब्याव थांको है, लारलां कहणे काई। आयो जोशी जी, पण इयां धुणिया तापण वाळा कोई दूजे ने देवो लागियो, मुलक में घणा ही तापे। पण बी धुणी की निशानी है। धुणी रेवे निशान, पवन बा सामी जावे, बायरे हामी लपटां जावे नी। बो धुणी तापे जके नारेळ देणो है कियो। यां तो भाई जी वां के बोर्ड नाल कही है, थे गमारा जो लाओ नारेळ। कदम नांदियो संग है रे, कन्ने नांदियो बैठो है। अर पदम फरूके पांव। झुंड भुजंग कंठ।